छोरे, खड़ा हो ले, पड़ा ए रहेगा के? कती ए गोड्डे टूट रहे बता ओड़ जवान के। के करेगी ताई खड़ा होके, बता? क्यों, कॉलेज में कोन्या जाना? तो बाबू, तन्ने सारा बेरा है, हम दोनों भाई कट्ठे जाया करां, एकला क्यूकर जाऊं? बता, ये तो दो जने जांगे हैं, स्कूल में भी नू जाण लगे। आज कोई नई बात सै के, रोजे जावां। एक का न्यारा कॉलेज है, एक का न्यारा, दो दो क्यूकर जाओगे? पड़ा देख के रोड पे है। भाई, तन्ने बॉडीगार्ड की जरूरत है तो मैं तेरा ताऊ चाल पड़ां। हाँ। बॉडीगार्ड की जरूरत, चाचा, इन लठ की जरूरत चले। कहो तो ठीक सै। रे सुसरे, गोड्डे टूटे पड़े हैं, हम तो बैठे सां बूढ़े आदमी। और आप पड़े सब थे। रांदे लठ पकड़ा दिया। मेरी क्यों मेरे ले भाई? मैं चला जांदा कॉलेज में। चला जांदा, नीत तो कोनी। मेरी तो नीत थी, पर बाइक एक के है। हाँ, बस में जाके राजी कोनी। ये तो आप चल जाएगा रिक्शा। देख ले चाचा, मतलब मैं बस में चला जाऊं, यो बाइक लेके जागा। तो भाई, बड्डी रईस की औलाद सै ना यो। मतलब बड़ा छोटा कान का भूल गया यो। चला कॉलेज में। इतना कहे पाछा भी नहीं बैठता, बैठा हो ले। इसका एक बात हम बाबू, चाचा ने मारे कोनी। तो मैं नू शर्म कोनी करे, तो बोल ले सै कोई। पिटण ना तो बालक कितना आवा बता। ये तो तैयार बैठे रहे सारे। जी, जी, ये शुरू तो नहीं खद सै। ए, छोटा है। शुरू तो नहीं खद सै। सही कहा, चाची तू। इसका बड़ा भाई रहा, जब तक इसने के परवाह। बिगाड़ मन्ने बड़ा। ताई ने घणा बिगाड़ राख्या सै। ठीक है भाभी, भाई का ने तू के कड़वा मारने खाकड़ की ढाल लखाओ सै, भाई गलत थोड़ा है कैसे? और नहीं बात। तन्ने तो लाड कर कर के बिगाड़ दिया। हमने सारा फिर लाड ना करूं तो किसके करूं? माँ, हमने सारा जोर ला लिया। इसके दिक्कत में क्यों फर्क पड़ा? अरे फर्क के करूं मैं? ये भी दांत पाड़न लग रहा है, इतना बेशरम। करूं के बता? जा बेटा, चले जा, कॉलेज चले जा, क्यों कवा? मैं के नाटूं ताई? जा, चले जा, जा। मन मार के जागा, जागा जरूर। जीव ना मैं बताऊं, आड़े पूरी नौटंकी कर रहा है, बाहर जाने को कोई बात कोनी भाई, न्यू चल लिया करे। कोई बात नहीं, नहाया भी कोनी थी हो। इब बेटा बाबू का होटल में खाओ सै, जिस दिन कमाओगा ना, उस दिन बेरा पाटेगा, मैं मोटरसाइकिल पर जाके पाए ना। हाँ। ढीठ आ जाएंगी। ये बड़ा ढाबा ना चल्या मेरे बेटे का। सारे मेरे पास इस हाल तो चले वो तेरा बेटा ढाबा। बेटा तम रहे, ये थारे में छोटा है, बता, काका रहा, ताऊ रहा, बाबू रहा। ना, इसका नहाण का है अलकस है, यो के करेगा? ए माँ, ये बाली से हो रे, ना तो तीन बेटा बार देखिए, कितना कितना मैल हो रहा है, धूल मिट्टी, शैम्पू गेर के सुना ना ले। नाई के मर गए भाई, कटवाया ही नहीं। अब चोटी करेगा लुगाइयां की ढाल। कटवा ले बेटा, इन दाढ़ियां ना कटवा ले, और बाल कटवा ले, छोटी छोटी तो करवा इसका। मैं कॉलेज में जाऊँ सूं। जा तू नहा के जा, तू। डट जा, चल नेप दिवाई, ये तेरा चोला सिमवा दूं। उठे खेड़ा में बैठ जाइए जाके। ना, एक रिबन ले दे इसको। चोटी मगा। मेहंदीपुर के समाचार। शर्म ना आंदी जमाए। कोई ना, बालक आजकल ये चल रहे हैं कॉलेज में। किताब को तो बोरी आ जाएगा तो। ये देख नो, किताब को तो बोरी के के भाई? देख दोनों तो। हाँ, तो बुआ का दास है। अरे चल लगा पुष्पा की ना दुकान तोड़ के। किताब ले तो रहा है, बेल्ट में टांग रहा है भीतर, शर्म आ बेरा नहीं। रहण दे माँ, तू रहण दे। सच्ची भाई। घणी में ना लिया कर। मन्ने यो देख्या किताब, याड़े घालता। डिग्री भी फिर अड़े घाल के ले आओगा, जो फेल होगा। इसकी ताई ने बिगाड़ दिया घणा तो। बेरा न कद सुधारेगी इसने, कद ना, इसने और बिगाड़े सै। अरे यार देख लो, इस तरह बैठे ना मरी पड़ी है, सांस भी पाड़ दी उसकी में। या तो ठीक सै बेचारी, सुधी सै। तन्ने कोन जाना स्कूल में? जाएगी। जाना है भाई। फिर? अरे हम मास्टर। ना, उड़े जाना पड़ेगा। ले ले बैग अपना, खड़ी हो। जा, चले जा। बैठ के ना। ठीक सै भाई। सीधी छोरी। या भी थारी बात सुणे है भाई सारे की। और एक दिल कंधी चलगी, सुधी छोरी सै या। उसका के करे रे? ये छोरे तो हैं निकम्मे सै। निकम्मे पण उसने के कर दिया? ना, ये देखी सारे लाठ दिखा दिया, जिब भी कोडी गया ने। पाछा लागी रह जीजी, इतनी पाछा ना लाग्या रे। धमकाया कर जीजी। तन्ने भाभी लाड कर करके वो छोरा दिया बिगाड़ नू, या मैं मेरी खराब माटी करी थी, या बम्बो ले आके बैठाया थी मेरे ते डेढ़, कम से कम 5 साल बड्डी होगी यार। हाँ, सही चाचा, बात है। बसा दिया तेरा, रहने दे। हाँ, बसा दिया। मेरा के दिखा मेरी माँ वर्गी लागे है, बैठी भी चालता है, भूंडा लागू गली में। ना, मेरा के देख, मेरी कूख देख कितनी बढ़िया सै, बावला। ओला देख। का मेरा बैठ जाएगा, डट जा। मेरी कूख बहुत बढ़िया करके खा। कोई बात कोनी, ये तो नहीं चलते। भाभी ने सदा अड्डे काम करे, भाई तो बेचारा बोलता कोन्या, यो तो रह जा चुप। और या आगी मारे एक तेरा ताली जी दे ले सर, मनमाऊ से छोड़ दे, चल भाई। या सही सै, पढ़ी लिखी, समझदार सै। हाँ, डट जा। और? ओ ऊपरले मन तक है, इसमें मेरा चांद का टुकड़ा ले रखा है भाभी ने। हाँ। ओ, क्यों देवर? चांद का टुकड़ा। और? वो मेरे ख्याल से 20-30 माणस मरे थे, उठे ही से देख के मरे दिखा हुआ। जीजी, आई जी तो घर क्या कहते, ठीक आई थी, बूढ़े आप अच्छी से होंगे, धोले भी हो गए, दांत भी पड़ गए। कोई बात कोनी, थारी तो शर्म भाज गी, पड़ोसियां तो ख्याल कर लो, सुनेंगे तो क्या कहेंगे? खड़े हो ले। बोडे बे जीजी। ना जीजी, अपने घर में बतला सके, बता। बोडे भी इसने कर दी। हाँ। आगे पाछे हांडे जा, तेरी सेवा पाणी करती। करे सै जीजी, नू कह देगी, नू कह सै। हाँ, बूढ़ी ने मन्ने हाल में जोड़ राखी सै, मन्ने बूढ़ी। ऊपरले मन तक रे, भीतर में तो प्यार सै। सै, नू तो मन्ने बेरा। नहीं। रोटी पूछ के नू खा ली, मैं कहा, ना तू खा ले, मैं खा लूंगी। ऊपरले मन तक वो है। ल्याऊं चा बना। कोई ना, बना ले, पी लेंगे आधा आधा कप सारे। और इसने तो भर के देणी। बता दे तन्ने क्या चाहिए देवर, दूध चाहिए के? चीनी ए गेर लिए, कदे उसमें फेर काल की ढाल नून गेर के खड़ी हो जाए। याद ना रह जीजी, के करूं? तो न्यू करिए, म्हारे ते ल्या चा इस्ती, एक गिलास दूध दे दे। ठीक सै। हाँ, मेरे ते देगी दूध या। ले ले भाभी तू भी। दूध लाओगी, देखिए। पानी ले दी, चालू कर लिए। बहुत बढ़िया मेरे देवर। चौराहे में पा होगा तेरा। देवर, मेरी देवरानी बहुत बढ़िया है, टोह भी ना पावे, जब पता घर चल रहा है। हाँ, तन्ने तो बढ़िया लागेगी, तेरा आगे पाछे काम कर दे जी, तो मेरा जाने सै ना। और काम भी बिना बूझे नहीं करती, बता दो आप। जिसी बढ़िया तू है। कि मेरे में के कमी है? क्यों भाई, तू बोलता कोनी, तेरे मुंह में गुड़ अरे मैं देखण लाग रहा, मैं के बोलण लाग रही है? मेरे एक लंजी ने पाछे फेर नू कहा, अच्छा, इब मेरे सिर पर चढ़ जाएंगी, फिर मैं भाजता हांडूंगा। बोलण लाग रहा हूँ, मैं देखण लाग रहा हूँ, क्या बोल रहा है? दोनों भाई एक जिसे, तोड़ा नहीं चढ़ता। मैं तन्ने को भगवान करे, तुम न्यू बोलते रहो और न्यू बैठो, न्यू प्यार बना रहे थारा। म्हारा तो नहीं बना रहेगा। मैं भी नहीं चाहूँ। ना, हम क्यों तोड़ां, हम तो राजी हैं। म्हारे बालकां में एका, थारे में एका। लुगाई भट्ठा बिठा रहा घर का। म्हारे दुरानी जेठानी में इतना प्यार है, कदे हम न्यारे नहीं हो सकते। इब रोटी टूका कर ले भाभी, जा ल्याऊं। ल्याऊं, साग क्यां का बनाऊं? खेत में जावांगे। साग क्यां का बनाऊं, दाल बनाऊं के? मुर्गे का। है? है भाई, के बात करे है? तन्ने पूछा है, क्यां का साग बनाऊं? और तो आज तो अरे जो धरया, आज तो जो धरया वो बना ले। फिर भी दाल बना दूं पतली पतली। के बात, लिकड़या कोनी? चल, आ तो गया। कसूता आदमी बा, तेरी कसम। उड़ै तो इसा उठ के भाज्या था, जमा जांदे बस पकड़ा, अड्डा बताड़े बैठा था। भाई साहब, तेरे बिना ना तो गया हूँ कदे, और ना जा सकता। ये पाणी और किते मारिए भाई साहब, तो बाइक बिना कोन जा, मेरे बिना तो बाइक बिना? हाँ, तन्ने ना बाइक लेके जागा, बाइक का लोभ, मेरे बिना तो जा पाओ भी कोन, चाबी दे दूंगा जब। के लोभ करूंगा मैं? बस में बैठते हैं, जोर पड़े बेटा। आपां चलावां बढ़िया वाली। बढ़िया वाली। छोड़ दिए। पढ़ भी ले थोड़ा। मैं तो पढ़ रहा हूँ भाई। नहीं, कोई फेल होगा ना। हाँ, फेल नहीं होंदे। क्या लिखवा ले? इसमें तेल भी कोन घलवा घाल? कौन कह रहा है? तो देख ले, सुई कड़ै पड़ी इसकी। वो आ गई बिरयानी, बढ़िया वाली थी। आ गई। भाई, कद तै नू चाह पिए जा खड़्या। मैं सोचे सै ना घर के बारे में। सोचूं मैं, क्यों नहीं सोचूं? बूढ़ियां के बारे में भी सोच ले क्यों? देखना पड़ेगा इनके भी। ये सारी हाण कद तै दुख पाए जाएंगे, ये छोरे होण ब्याहण जोगे हो रे, ब्याह ले इन्हें कुलदीप ने। आण दे इब, बात करांगे, बूझ तो ल्यां, है कि नहीं? अच्छा, वो ओड हो गई, बापा ने उनते पूछनी। फिर भी आजकल के बालक हैं ये। भाई, बात तो करनी पड़ेगी। नुए तो भाभी करे जा है, नुए तू मेरे लिए जा है, ये बिगड़ जाए बालक। आजकल के बालक अलग हो हैं, म्हारा वो टाइम गया। बालक आ जाए, एक बार बात कर लें, के लग। टाइम तो भाई वो है सै, बस खाली सोच का। सोच बदल गई जब, ये समझ, सोच बदल गई। क्या ही सोच बदलना रहे हो? हाँ भाई। क्या ही सोच बदलो? जो भाई। खड़ा नाश्ता तो हमारे को। हम सोच रहे हैं थारा ब्याह कर द्यां। ले। म्हारा ब्याह कर दो, के बात है? के तावळ माच गई सी? अरे, थारी माँ उम्र होंदी जा, कब ताईं करती रहेंगी? ये बतलाण लाग रही हो तुम। ले, तैयार खड़ी थी। हम दवा सुन के आए, मैं कहा, हाँ, आवाज कोनी, पहले आवा तो डांट मारा, इन्होंने ले बालक आ लिए। आंगनबाड़ी का सारे कच्चे पाँव हैं। हाँ। भाई, हमने की किम काम से थारी चिंता, घर ने बाटे देखण ला रहे थे। म्हारा प्यार प्रेम इतना है। देख ले, इनको जो हम एक दूसरे के बिना ना जीते। गांव में एक म्हारा ही परिवार है जो इकट्ठा रह रहा है। वो तो मेरा है। सारे न्यारे न्यारे हो रहे हैं। तो भाई, अपने सारे की सोच एक सै जी, इकट्ठे रह रहे। होए ना, प्यार मोहब्बत है। हाँ। बताओ भाई, थारे में कौन से का ब्याह करां पहले में? तुमसे भाई की बात छेड़िया, पहली बार सुनी सै। ख्वाहिश पूछे सै, उड़ै स्वयंवर लाग रहा सै, कौन सा करां, कौन सा का ना। भाई, दो एक से हैं, बड्डे करां, कौन सा ब्याह ने करवा के राजी है, हम बूझ तो ल्यां बालकां से। तो भाई, बड्डा हो रहा तू, और नू तो सोच, पहले बड्डा करेगा कि छोटे का? पहले तो बड्डा का आया बने सै। के बात बाबू, सारी आड़े बतलाओगे, भीतर ने चालो, बैठ जाओ आराम से। हाँ भाई, या कोई पूछण की बात सै के? बड्डा कुलदीप सै, पहले इसने ब्याहवांगे, और जब कुलदीप ने छोड़ के इसने ब्याहवां, तो तड़के गाम के कहेगा कि मैं कमी सै बदला मैं, बाबू, वो छोड़ दिया, छोटले ने ब्याह। मन्ने करवाणा भी कोनी प्रथा, इससे के हाथ पीले कर दो। बता, इसकी सोच देख। क्यों भाई? सोच क्यों? तेरे हाथ पीले कर द्यां। मेरे तै के बूझै बाबू, या बूझण की बात सै, बता, मैं बताऊंगा, थारी मर्जी है तो ठीक लागै। बाबू, मन्नै घणा तो बेरा कोनी, फिल्मां में देख्या है, छोरी या बात सुणते शर्माया करै, भाई भी शर्मा रह्या पक्का। तू कोनी शर्मांदा ना? मैं तो नाट गया। करवा ले फिर प्रथा। मैं तो नाट गया भाई। नाट गया। अरे डट जाओ, हम आप कर दें, किसका करना सै? वो बैठे सां। चा तो इसका बत्ती चढ़ रहा छोटे का। ये बात माँ। ए ताई, मैं तो इस साले ब्याह में ना चलूंगा। भाई साहब, मेरी बात सुणो, यो है चंचल घणा। भले इसका घाटो रोग हो तो फिर भी समझदार है। के बात भाभी, भाई नै भी तन्नै भी ये चीज सोच राखी सै के पहले इसनै पूछो? ना, पहला इसका करांगे बड्डे का। यो चंचल कितना है? जीजी, सबके मन चंचल हों सैं, के ब्याह कर दे। ए बेबे, मैं तो इस छोरे का मान लूं थी, अक राजी हो जाएगा। राजी तो हो रहा है। देख, देख, राजी तो हो रहा है माँ। राजी तो हो रहा है माँ। मुस्कुराण लाग रहा। लाडू तो फूट रहे सैं। एक बात था। नहीं, शर्मा हो रहा है। मेरे भाई की ब्याह की बात चल रही है, राजी भी ना हूँ मैं। अरे, तेरे चाल रही है भाई, मेरी कोन चाल रही। ना, और की रोण लाग जा, राजी तो होएगा। मेरे फार्म रिजेक्ट हो लिए। तेरा मेरे भाई नहीं सही इसका। कसम से। हम चुप खड़े हैं, इन्हें तो ब्याह करके बालक भी हो लिए इनका तो। तो तन्ने इन बांदरां में भेली बगा दी। इसे बूझ लिए ये कि अपने आप ने। तो ताऊ, कोई छोरी छारी दिखा तो दे, किसी है, किसी नहीं। मैं के गोज में घाल रहा हूँ। फोटो पार्टी क्यों तो तो बूझ जाएंगे रिश्तेदार। हाँ? किमें तो हो। ये किसी आग लाग रही? हाँ, तो बोलता थी। मैं तो सही बोलूँ भाई, घालांगे तेरे ताऊ ने। अर जिद्दे बात बनेगी, किते देख के आवेगा छोरी, दो तीन जगह बात कर रखी। और ताऊ ने भेजांगे। हरिद्वार। हरिद्वार की भेजांगे, दो तीन जगह गाम में बात कर रखी मेरी भाई लिया की छोरी सै उड़े, किसे की दोहती, किसे की पोती। तुमने पाड़ लिए होगे दांत, जाके भीतर ने टूक बना ल्यो। हम आप कर लेंगे, तुम्हें करना हो। हराम कर देंगे, मजाक उड़ा ना सुनते। और थम भाई अपने पढ़ाई पे ध्यान दे लो भाई, इसका छटक लिया दिखे मन्ने। बाबू, दिमाग के चाल रहे हैं, सही तो कहता हूँ, ब्याह तो करना है भाई का, दिक्कत क्या है? ए, बताऊँ चाचा, इन बातां तो छोड़ दो, बेबे का देख लो, वो कुंवारी बैठी सै, पहले हमारे परथे करण चाल पड़ी। भाई, बेबे छोटी है, तेरे घर में सबसे बड़ा है। न्यू लाग जाएंगे वे, टोवांगे रिश्ता, ठीक सै? अबे ब्याह, ब्याह करना है, लोग क्या कहेंगे, यो क्यों रह रहा है? सही बात बोल रहा है। देख लो, थारी मर्जी है। ये दो पैसे धो रहा है, अपने ब्याह में खर्च कर लियो। हाँ। भाई, कोशिश इसी ये करेंगे, दिखा जे दोनों का सूत बैठ गया, तो कट्ठा नू न छोरा मिल जा, नू न छोरी मिल जा, हाँ। दोनों कर दे। दोनों इकट्ठा कर दे। एक खर्चा में काम निकल जाएगा। सही है। और नुए करेंगे, दिखा कर कोई से तो बात मत। मैं जाऊंगा, इनके मामा के जाऊंगा। हाँ। उड़ा वो एक करवा करे। हाँ, मामिया के भरोसे जरूर बहू लिए ये। वो करवा करे, ब्याह रिश्ते करवाओ है। हाँ, जाणू जिसे कराओ हो रिश्ते। तो घूम्या। मैं छोरा खातर जा के आऊंगा, दिखा। तो मैं छोरा देख लूं। नहीं? मैं भी छोरा देख के आऊं, किसका करवाओगा, तो ठीक है, दूसरे का। बहू देख आऊंगा। हाँ। नहीं? मैं खेत का ध्यान दे एक बार, तू खा लिए रोटी। और कट्ठे खा लेंगे आज ये। मन्ने के बेरा खेत में जा पाछे कितना टाइम लग जा। मन्ने भी मेरे कने जाना है एक बार। हाँ, तो रोटी खा के चले जाइए, कदे फेर उरे रुक के मारते आन देंगे। बना दे कि नहीं बेरा ना। हाँ, ठीक। हो याद। पढ़ भी लिया कर, आंडे जानो गलियां में सुनने के। पढ़न लग रही भाई। हाँ, पढ़े है, देखी ना। भाई साहब, कम तो वो आदमी ज्ञान दे, खुद पढ़ता हो, पर नो। ये ज्ञान देता। पर नहीं उड़नो। ना, ना, छोटा ना, तू, ना, ना, छोटा भाई, अरे ना, ना, भाई ना। साहब, बेइज्जती मैं अरे, पर ना बड्डा हूँ यार, नू थोड़ी यार, वो मजाक थोड़ी है यार। इतना ज्ञान तुम्हें। इज्जत जरूरी है भाई, बिगड़ जा आगे। ओ, ब्याह का पंडा छुट गया सिस्टम था। सिस्टम तो मैं पंडा छुटवा के आया हूँ। ओ नहीं, मैं भी छुटवाया। ये पर इसका नंबर लगवा दिया। इसका होगा ब्याह ये? माँ बाप। भाई, मन्ने ना फंसाओ, इबे मैं पढ़ूंगी। हाँ, आगे जाके पढ़िए बेबे तो। ना भाई, इबे पढ़ूंगी। बाबू तो मान लिया, हाँ। वहाँ पहले बेबे बैठी कुंवारी। तो सही कहा भाई, या बात तो सोची ना, ये सोचो। तैयार हो ले। ना भाई, इबे पढ़ूंगी। बाबू ने बताई या बात। या एलएलबी करेगी? ये मैं ना करे यार। वो किताबां धर दे, वो इंस्टाग्राम पर नू झूले जा। पहले वाली या ना मानी नहीं बे। तीर तेरे ऊपर लगा फिर। सोच लिए। ये तीर कट्ठा लगदा लगा मन्ने। सही कहा। इस पैर मेरा दोनों आ गए। दो चार दिन का बस मैं बचना हूँ। एक दिन बचेगा बेटा। नंबर तेरा भी लगना। मैं अपनी पसंद के ले आऊंगा। वो कौन मतलब दे रहा? चाचा है, दे तेरे गुद्दे में ही पसंद की ले। अरे, इतना माहौल बदल जाएगा। बदल जा तो ठीक है। लग गया इस घर का माहौल बदल सके। पड़ोस में तन्ने को मेरा रविंद्र भी ब्याह लिया। ओ, पड़ोस में तो सारा देश ब्याह लिया वो। फिर? आड़ै घर ना तो कोई चला तो सिस्टम भी गाम में चार पांच कांड हो लिए। चाहे 10 हो जाते तो बता दी। इस घर ना तो वो होगा तो चाचा ताऊ और बाबू और करेंगे। ठीक सै। देख लेंगे। देख लिए। ये तेरे कहने का मतलब के है, वो बता दे। मेरा कहना मतलब न्यू है भाई, मैं करवा लूँ ब्याह, करवाना तो सही, उन्हां का थोड़ी नौटंकी करनी पड़े। पाछे मैं देख दूँगा, साली सब तेरा चढ़ रहे थे बड़े भी। साली सपटी देख दूँगा, फिर तो या तो टेंशन ना ले कोई। महाराज जी, जय हो। तो रहने दे, वैसा बुलाना, तो मेरा अपने के दिखाओ तुम। पढ़ ले बेबे, तो कड़े बैठी है, ना सो जा, चल। हाँ जी जी, जेठ बहू तो सुथरी लिया है। सुथरी तो सै, काम के न्यू कांटे से काढ़ै है। जीजी, काम का तो पाछे बेरा पाटेगा, इबे तो नई नई आई सै। ना ए, तन्नै दिखता नहीं उसका मुंह और शरीर, कमेरी दिखे हाथ पां की। न्यारे पहचाने जा करैं, अक या बहू किसी है। ए जीजी, पाछा अपना रूप दिखाण लाग ज्या बहुआं का, ऐसा ऐसा सौदा सुन तो, पर न्यू है, देखां सां, इसा करेगी। छोरे के ऊपर होया रै बेटी बे सब के। हाँ, या बात भी म्हारा छोरा समझदार है, है कि नहीं? हाँ, इसका ताऊ तो छांट के देख के आया सै, देख ले। सोच बहुत बढ़िया है इसकी। तो काम ले देखेगा, छोटे ते भी इसी ल्यावेगा, देखी तू। बेबे, छोटे का और सुथरी आ जाए तो दोनों दौर जिठानी बराबर हो जावांगे। कति बराबर करेंगे। हाँ, बताऊँ, दोनों दौर जिठानी बराबर हो जावांगे। तू चिंता कति मत कर। ना चिंता, मैं इसका ताऊ रह नहीं तो मैं चिंता कोनी करूँ। और बस तो फिर, बस तो फिर जब हम सां तो हाँ, मन्नै भी 1% भी चिंता कोनी जीजी। देख। अरे बेबे, बहू ने कल पां दाबे मेरे। हैं। के बताऊं, मेरा तन्नै चैन सा आ गया। चैन सा आ गया, दिख्या। मैं सारी रात खे खे सोई हूँ। दबा दिए ना तेरे पैर, ब्याह की सारी थकान कर दी दूर। कति। ले बेबे, बहू का नाम लिया अर या आगी। चाची। हाँ बेटा। बता दो, के बनाना है? बेटा, सब्जी रोटी बना ले। सब्जी क्या की बनवाऊं जीजी? घिया बना लिए बेटी। ना जीजी। क्यों? तमाशा, घिया कोनी भावै। बता यार, तो देख काकी किसी है, घिया तै इतनी डरै है। बेटा, तेरा सुसरा भी ना खा घिया की सब्जी। दिन में न्यू कह था, भाई, राजमा हो तो राजमा, ना छोले बना लियो। बेटी, राजमा तो तेरा काका भी ना खाता, उसनै कति पसंद नहीं है, तू छोले बना ले। खा लेगा, उसके कांडे कढ़े सैं, सारे की पसंद न्यारी न्यारी थोड़ी ना हो सै। मैं आप कह दूंगी। काका की बात आते ही थाम न्यू करण लाग गए। ये खा लेगा जीजी, न्यारे न्यारे ते उनको नहीं हो, और बना ले, मैं आप कह दूंगी। देखे, बेशक देवर हो, म्हारे तो बालक है वो, आई समझ? बालक तो सै जीजी, खा लेगा, क्यों घणा दिन मैं किसी की पसंद का ना बनाऊं, अपनी मर्जी तै बनाऊंगी, जो सब खा ले। ठीक सै, तू अपनी मर्जी तै बना ले बेटी, जा। वो बना ले, तन्नै पसंद सै वाए म्हारी पसंद सै, कह देंगे हम तो। बहू की पसंद थी। क्यों जीजी, आज तो नए नए चाह से खावांगे आपां ही। कूद कूद का खांगे। देख, किसी मुस्कुरा के गई है, कति। और बढ़िया ही बनाओगी, देखिए तू। जी राजी हो गया। सब्जी बढ़िया बनाओगी या। सुणे के? बोलेगी तो सुनेगा। बता। जब इतनी शर्म आवै थी तो ब्याह कराण की टाल करी हो। मतलब? मतलब बिना बेरा पूरे दिन बाहर बाहर घूमे जाओ। अच्छा, तन्नै न्यू बेरा कितना बड़ा कुणबा, चाचा, चाची, बाबू, माँ, सारे उड़ै बैठे ना, उनका आगे आ जाते उधर भीतर। प्यार तै बात करनी हो ना जिसने, वो तो एक एक सेकंड का भी मौका देख्या करे। वाह, क्या बात है। ऐसा प्यार की जरूरत कोनी, तो सारे मेरे रैली काट दे, मैं देख लिया तो इतना मजाक बना देंगे, समझ ना होगी बात। ठीक है। तो मतलब? तो घूंघट घेर लेगी, मैं क्या कर लूँगा? अच्छा, तो ये भी इस मजाक के चक्कर में? मजाक के चक्कर में के? अपनी बातचीत होनी है कोनी मतलब? रात में तो कट्ठे रह, दिन में है। सारा दिन मैं घर का काम करूँ और इतने बड़े कुणबे में मन्ने भी बैठना पड़े है। पहला काकी धोरै बैठूं, फिर माँ धोरै बैठूं, 12-1 तो बज जा है। हाँ तो फिर वो तेरी गलती है ना। चलो जी, वक्त तै निपटा के आया कर, वक्त हाथ पर दबा के आया कर। लेकिन आम तो बात पड़ेगी उनके लिए, बढ़िया मजे आ जाए। मन्ने एक आधे आदमी की रोटी ना बनानी होंदी, सारे कुणबे की बनानी पड़े है। हाँ। तो बखत तै के न्यू बताओ, 4 बजे लाग जाऊं सांझ ने? 7-8 बजे लाग, 9 बजे तक रोटी बन जा, 10 बजे तक बर्तन बर्तन धो के आ रही। लेकिन ना, बात भी छोड़नी है। कोई बात ना, चलो। रोटी खा ली? हैं? रोटी खा ली? पड़ोसियां खाया हूँ। मखा कुणबा बड्डा है, किसी ने किसी ने घाल दी हो। हाँ, ब्याह तो पहले तो घाल दिया थे, लेकिन इब मेरा हार ही है। शाम का छाती भर देगी, किसने खुआई मेरे पति तै रोटी, किसने खुआई? लो, मैं घाल के ल्याऊँ। घाल ले, खुआ दे। इसमें ना फोन में दिक्कत होगी, बेरा ना के यो दिखवा लियो ना। दिक्कत तो होनी है, अलार्म पाछा बाजेगा, उठते, "हाँ मम्मी नमस्ते, क्या कह रही थी मम्मी?" "सब्जी, सब्जी नहीं, आज तो चटनी।" एक मिनट, ये बात तो इब तक माँ अर काकी ने शुरू ना करी है, और थम इतने एडवांस। अरे मैं देखूं ना। अच्छा, एक बात बताओ। कदे सवेरे उठ, सो तो उठे, मैं तो रहना, उठते पहले। अरे हाँ, मम्मी, के मन ना मन के बण्या? तेरी माँ ने बेरा पाट जाए, के बण्या? माँ अर काकी ने तो ना सिखाई है ये बात, किस तरीके तै बात करनी है। अरे बैठो अंदर में। ना, मैं रोटी घाल दूँ। रोटी घाल दे, सेम फायदा। काम की बात आ गई ना। घाल दे, घाल दे। देख, रामनाथ बरसता, चिड़पिड़ चिड़पिड़ वो मचा खड़ी कर दी। हाँ, के करे? ए बेटा प्रिया। हाँ काका। वो तेरी माँ अर चाची कित गई है? काका, हम तो पड़ोसियां के जा रहे थे, फिर माँ ने मैं घर ने भेज दी, वे उड़े हैं। अच्छा, तो न्यू कहूँ तो बेटा, चाय बना दिए दो कप। बनाओ। मेरी में चीनी कम गेरी है बेटा। ठीक सै। और सुना, उनके रामफल के गया था के? हाँ, गया था। के दिख रहा था, के रोला राला था? वो आपस में हो रहा था, उनका न्यू बाजे हैं सबके खूंड। फिर सुलझ गया, कोन्या सुलझ गया? सुलझ गया, हो गया। सुलझ गया। चलो। ले भाई, अब अक्षय का और रह गया, एक छोरा तो ब्याह गया। उसने ब्याह लेंगे, वो पढ़ने लाग गया। के न्यू दोनों बराबर के हो जा। भाई, चिंता थी छोरी की। वा घणी चिंता। छोरी गई। छोरी की ये होया करे चिंता तो। हाँ, वा गई अपने घर नहीं, इनका तो कुछ आड़े ना हो। वो जगह इसका तो कुलदीप लिया ब्याह कर लेंगे, इसका टाइम लगेगा जी। हाँ, वो न्यू हाँ, दोनों बराबर के हो जा, नहीं? हो जाएंगे बराबर की, मैं भी न्यू सोचूं, ले पां खड़े हो जा जी, दे करने। हो जाएगा। खेती में बड़े रवांगे, और ये घरड़ा बिट्टी इसमें की आनी जानी सै खेती में। कुछ नहीं आज के टाइम में। घणा ही टाइम ला दिया कि मैं बहू ने चाय ना बनी, की बात? भाई, आजकल की बहू इसी हैं, हाथ भर ले हैं, इसे ये काम करे आ रहे हैं, घंटे की बाट देख तो। भाई, चित की में बात कौन थी, बहू तो काम करया करती, आज ये ढील कर रही है, के बात सै के ना? हाँ, ये देख ले, नई नई थी, ये जितनी पुरानी होती जाएगी। देखो, अपन ये ठीक थी, मारी पीटी उन कह दे बना के ले आऊं, उनका भी दीदा ना लागे उठे, करती होंगी आपस में बैठी चुगली। उन बहू पर छोड़ दी सारी, छोड़ दी वे छुट्टी। तो उन्होंने तो सोचनी चाहिए, अगला भी घर ना बड़ा बूढ़ा भी आओगा तो किसे बैठे भी का किते आ गए, बोल मार ले, कोई सी तो हो रे, दोनों ने करना जरूरी था कि उठे। दोनों में जा हैं। भाभी चली जा, वा तो एक जनी तो घर में रह जा। होना चाहिए। ये म्हारे जिसे आओ, बहू आगे कित जाएंगे? फिर कौन है उनके समझ में ना आंदी। जू जू बूढ़ी होंदी जा, जू जू ढिसड़ती जा, के अपनी जिम्मेवारी छोड़ दी उनने पे। तो नू एकदम जवाबदारी छोड़ दे। कहाँ गए उनने? भाई समझाए ना थोड़ी बहुत। समझावां, बोलां। और प्रिया, ए प्रिया, कित चल गई वाला? बेटी, कित जा रही है? ये आ गई। आए, प्रिया, तने कुछ भी ना सोची? के हो गया काकी? तेरे पापा मांगे था चा, और तेरा काका मांगे था, तू चा ने क्यों नाटगी घर की? म्हारी हिम्मत को पड़ी ना आते। 50 आदमी आ जांदे ना, जिद भी रोटी पो के दिया कर दे। तने बेरा पहला कुट्टे जा करते, छत्ते जा करते, फिर भी आगा का काम करया करते बेटा। माँ, मैंने गलत क्या कर दिया? मैं सोची थाम आओगे तो थारी भी साथ बना दूंगी इकट्ठी, और फिर मेरी आंख लाग गई। इब सारा दिन काम करूँ, बताओ, थक तो मैं भी जाऊँ हूँ। ना, हमने तो चाय शाम तक मिल जा बेटा, मर्द माणसां ने चा कहंदी मिलनी चाहिए। फिर काकी, आप इतना छो में क्यों आ रहे हो? आप नू भी तो देखो, मैं एकली सारे घर का काम संभालने लाग रही। ना, या गलत बात सै, ठीक है, या हमने अच्छी कोनी या चीज अच्छी नहीं है तेरी। हम पीस्या भी कर दे और 10-10 घड़े पानी के ल्याया करते। काकी, वो टेम अलग था, तो उस टेम के माणस भी अलग थे। हाँ, रोटी टाइम पर दिया कर दे, कंधे के साथ। तो काकी, मन्ने कौन से काम में वार कर दिए? एक आज चा में तो वार हुई है। चा में म्हारे तो वो रोले करण लाग रहे सै, निरे म्हारे एक लाठी ठावां एक धरण सै। तो काकी, इतना ही वो हो तो फिर एक जना घर न रहा करो थार मत है। बेटी, तेरे वजह तो हमने सुननी पड़ी दोनों ने। तो माँ, मैं कह तो रही, जब इतना ही वो है ना, तो एक जनी घर में रहा करो, दोनों कट्ठी ना जाया करो। देख बेटी, घणी तो जुबान लड़ाओ मत। सुनी, घर घर का काम है, खेत में तन जान नहीं देते, डांगरा का तन नहीं निकल देते। काम में क्या आदमी हारता कोनी? हालता की बात कोनी होंदी बेटा, तुम्हारी चाहे टाल हो जाओ, उन टाइम पर दिया कर। काकी, तम तो बिना बात की बात बढ़ान लाग रहे हो, इतनी सी तो कोई बातें ना थी यार। और के बात होगी? चा की घुट मांगी थी, हैं? आ तन वाए कोनी पकड़ाई, और के म्हारा सिर फोड़ेगी? काकी, इतना क्यों बोलने लाग रहे हो? मैं कोई श्यामी जवाब दे रही हूँ? ए बेटी, अपनी काकी ने उल्टी मत बोल, आई तो समझ में? समझाते क्यों ना, किस तरह मेरा तो बात करने लाग रहे हैं? ठीक बोल रही है, गलत नहीं बोल रही बेटी। यो कोई तरीका सै तेरा? तो काकी, मेरे पे भी ना बने इतना काम, सारे घर का एकली करूँ हूँ मैं। थार में तो घर न रहा करो कोई चा पानी खातर। ता बेटी नू करे, तू कुछ करे मत कर, हम तो अपने आप कर लेंगे। तड़के जी, जी अपना कर ली, इसका जोर पड़ गया तो ठीक है। सही बुराई दे दी थमने तो। बेटे, या उम्मीद नहीं लाई थी हमने तेरे ते। माँ, मन्ने भी या उम्मीद ना थी। मैं तो सोची थी जॉइंट परिवार है, सब में प्यार प्रेम है, पर यो प्यार प्रेम है के थारा? बहुत प्यार है बेटी म्हारे उसमें। ना, फिर न्यू तो देखणी चाहिए, कौन के कह सै घर में, सुणनी चाहिए। अच्छी, नहीं, नहीं, पूरी बात का ना बेरा ना, तो बोलो भी ना। हाँ, हमने कोनी बेरा, तू सिखाओगी हमने? तो मैं कहण तो लाग रही, मैं थारी बाट में सोगी। मैं कहा, थाम आओगे तो कट्ठी बना दूंगी। तेरा बड़ी नींद चढ़ी। बेटी। काम सुन के ने। क्यों, मैं माणस कोनी? ना, काम सुन के नींद चढ़्या कर, चिंता आया कर। अच्छा, और काम आपे हो जाया करे तो। बेबे, चुप हो जा, क्यों मुंह लावे खामखा में? जा तू सो जा जाके, और नींद काढ ले। कर ले नींद। काढ ले नींद। देख जीजी, के कहूंगी, हैं? या तो कती शर्म खो दी इसने तो। सुन के काम अर नींद आ जा, जाडा चढ़ जा डरदी के। अक पापा और के कहंगे, बाबू के कहेगा? और कितनी बोल रही है, देख। और काका तो जमा ए बर्दाश्त ना करे, चाह नहीं जा तो। क्यों करेंगे? हार के आए थे, अगले बहू दो कप चाय दे देंगी। और बेचारे न्यू देखैं बाट अक म्हारे तो नई नई आई सै, इसने तो चाय इसी बनाणी भी कोनी आवे। बहू का हाथ की पीवांगे, पी ली बहू का हाथ की चाय। घणी हाथां पर राख ली, के करें? हम तो कदे भी ना नाटे, 10 जणे आगे तो उनकी चाह, गाल गली के आगे तो उनकी चाह। जीजी, इब तो डर भी लागण लाग गया, कदे म्हारे दुरानी जेठानियां में ना पाड़े तवाड़े। तेरे देवर का इसा दिमाग सै, सीधा न्यू मारण बाजै सै। ठीक है, थारी ए काबू सूं। अपने छोरे ने ब्याह कर बैठ गया, अक्षय ते भी देख ले। अक्षय मेरा छोरा ना है। फिर बहू तो ल्याणी है, ब्याह करणा है कि नहीं करणा उसका? फिर न्यू क्यों कहे, अपने छोरे ने ब्याह कर बैठ गया? चिंता कोनी। भाभी, मन्ने एक बात बता। हाँ। यो एक ब्याह था इबे, इन्हें कर दी धन धन। अरे टाइम पे चाह ने, पाणी ने, रोटी ने, टूकां ने। आजकल इसा जमाना सै स्याणा, किसे को कोनी आ रही इसी बोली। हम बना देंगे यार, कदे वारी, कदे सवेरी बनाओ तो ये है कि जी। अरे के बेरा, या अक्षय की बहू इसी आ जा, पैर धरे जा, सब बढ़िया बढ़िया जा, भी सुधर जा। या बना देगी, के बेरा बढ़िया आ जा। खैर, बढ़िया आ जा जी, नए नए बाला सै, नींद आवै सै, कोई ना, मन्ने कच्ची पाछे बना दी, मैं भूल गई माँ। कर ब्याह तो करणा है। हाँ, करणा है सै। भाई, इसका यो है, बोल लगनी ठाडू है। बस ये किसे की तनु कहा करे, जीजी जबान तेज हो जा, किसे की धीरे हो जा, कोई ना। आजकल इसा या चीज तो थम भी सोच ल्यो, ये सारा इसके ऊपर छोड़ दो काम, थोड़ा बहुत थम कर लिया करो। ना, आज हमने कही सै, आशा ने मन्ने। थम जमाए दादी बन के बैठ गई, ले मैं कहेगा, के ना हम के देवर नाटे हैं। वो दिन, वो दिन हम आए, दोनों आड़े बैठे रहे, चाह की बोली बहुत आई, थम दोनों बाहर थी। हम घूमण जा रहे थे। थम घूमते रहो। कीड़ियां में चुग्गा गेरण चल गए, मैं बोली, बहू सै घर ना, आप संभाल ले, चाल पावड़ा तक। फिर सोची जा कि ले आगे ना सरक ले, थोड़ी दूर और रह गया, जवार देखण चाल गए, मैं आके पड़ बढ़ता ना गई है बारिश में। थारा ना बेरा पाटता, बहू नू कहती पड़ोसियां के जा रहे हैं, गीता में एक नू कह कीड़ियां गेरण गए, एक नू कह जवार। सारे काम करे हैं देवर, सारे काम। ओड़े तो कीड़ियां का चुग्गा सै, ओड़े जवार सै, ओड़े डोली सै। थारा एरिया नीत में फर्क है। ना ही हम कर लिया करांगे, आज कही थी, मैं कहंदा लागू फिर भूंडा थमने, अक कड़वा हो सै यो, कड़वा बोलदा सै। वो दिन ये होंदी आड़े, बहू ताई क्यों करते हम? तो हमने सपने आवे थे के तम दोनों भाई एक ओड़ा ना हो रे। ना, सदा हम ही बनाई जावांगे, बहू ने भी तो बनाण दियो। फिर थमने मार टाइम का कोना मेरा कोना ना आवा सा। बस बातां नहीं मारे उरे बैठी। देवर चीखां चिल्ला मत, और मेरे आगे तो इसते कहो मत। अपने कमरे में बड़ के कुछ कहिए। देख ले, इसके मैं कहूँ कौन थी, मेरे कान मारण बाजर, मन्ने न्यारा डर लग गया। ए माता जी, कदी में अच्छो है। ए जी, मैं तो पाछे बाहर जाऊँ कोन, देख, ये दो जोड़े हाथ। और तो हम बाहर ना आण जाण ने कोन नाटते, हम तो नू नाटां सां भाई घर में एक जणा तो रहे आदमी, आदमी के बेरा को डाना आ जाए। ठीक सै स्याणा, आगे तो ध्यान रखांगे। और बालक सै बोलते क्यों ना, ये इतना चिल्लाण लाग रहा। चिल्लाण के लाग रहा, सही बोल रहा है यो। तब बाहर भीतर का काम ना करां हम, म्हारे भी बहुत काम है। तो दोनों में एक तो रहो अड़े। ठीक सै जीजी। दोनों कट्ठे चली जा हैं, किसी की बाट ना देखनी पड़े। हम तो इबे आजाद होए थे, बहू आएगी, आड़ा बंध के बैठे थे, 50 आदमियां की रोटी बना दिया दे, 50 ही चाह बना दिया कर दे। हैं, और इस पे दो कप को बने ने। अच्छा, जिम्मेवारी तो पल्ला कत्ती मत झाड़ो इब। ना, कोनी झाड़ां। डांगरां का हम दोनों करें, गोबर पानी का हम दोनों करें, घर घर की तो जिम्मेवारी छोड़ रखी। बड्डा कुणबा है, एकली बहू दुखी भी हो जाए या काम करती करती। ठीक सै जीजी, इस छोटे का और करवा दे, दोनों जणी संभाल लिया करेंगे, किमे आपां संभालांगे, ये छोटे ने और लपेटो। लपेट इसने, दोनों जणी कर लेंगी। हाँ। हम बाहर भीतर का करते रहेंगे, कम से कम सुणने तो ना मिलेगी चार बात थारे जिसे की। इसका ताऊ है ना, नीमड़ी आली, तभी आगे नंदगाम, सारा जा सै, और देख्या होगा इस खातर और। का वो तो देख्या, वहाँ कोशिश तो करे रहे हैं। अर इब काल है ना, ज्यादा पढ़ी लिखी ना लेइए, कोई 10 पढ़ी हुई ठीक सै, आपां नै के नौकरी करवाणी। अनपढ़ भी चाल जाएगी बेबे। ना। अरे पढ़ी होड़ी हो चाहे कम तो हमने घर का काम करवाणा, हमने क्या करवाणा है? चाहे पढ़ी लिखी हो चाहे अनपढ़ हो, किमे कोन्या, जिसने काम करणा सै ना, ये संस्कार बोल्या करैं बाळक के। कोई ना, के माथे पे थोड़ी लिख री सै, बाळक का आजकल दिमाग के हिसाब से जीजी, के करां। आजकल बेरा ना यो खाणा ऐसा हो गया। संभाल लेंगे हम आप। सब तो जीजी थारे तै कह्या करां, जिम्मेवारी मन्या छोड़ो, अपणी नै संभाले राखो। या बात सही कहे जीजी, आपां ए गलती होगी, आगे तै संभाल लेंगे, टेंशन मत लो। और बताऊं, गलती तमने मौका नहीं देंगे कहण का। इनका तो दिमाग किसा जीजी, गलती आपां नै कर बैठे। गलती हो चाहे ना हो, झुकणा हमने ही पड़ेगा। हाँ। झुकणा क्यों? हम किमे और किते हांड कै आवां सां, खेत का एक धंधा पीट कै आवां सां। ठीक सै स्याणा, छो मन्नै आवै। जी जाणै, गर्मी में कितना उठांगा लागै सै खेत में, दो दिन चले जाओ, थारै पसीना आ जाएगा। यो तो छो मन्नै, बड़े छोटे की भी सब कदर भूल जाए। मैं तो पहलां ही कहूँ थी जीजी, इसे मारैगा थप्पड़ खैंच खैंच के, मैं तो आगे तै ध्यान रख। कह तो छो में आवै, नहीं आवैगा तो कति आसमान में लिकड़ेगा। हाँ, नहीं सै। देख ले भाई, गलत कहूँ मैं? इनकी ये बात है। साची कह दी तो इनकै आँख में आंगळी लाग जा है। तम पांचां में बैठो ना, किते बातचीत करो और लपेटो इस छोटे छोटे। गलती भी मानै हैं अर एहसान भी दिखावैं हैं। उस बहू नै चल आजा, करवा देंगे या बतला लेंगे। ना तो फिर ये 10 बात और सुनाऊंगे अड़ै। आजा। ताती ताती सब्जी रही, फिर सुनाऊं। किसी बन रही चाय? बढ़िया बन रही है। वैसे तो मन्नै चाय डरती डरती नै बनाई है, बेरा ना पियोगे कि ना पियोगे। पिया तो ना करता मैं, तेरी खुशी की मारी सारी चीज करूँगा। आप मेरी इतनी बात मानो हो? और क्या? इतनी बात मानो तो एक काम और कर दो। बता, क्या करूँ? ये डाढ़ी इतनी बड़ी बड़ी हो रही, इन्हें कटवा लो। पक्की बात, कटवाणी है? और कटवा लो, थोड़ी छोटी करवा लो। मेरी मम्मी भी कहवै थी, इतनी बड़ी बड़ी डाढ़ी राखै है। अरे तन्नै ना बेरा, कई साल तै राख रहा मैं डाढ़ी, इब तेरे चक्कर में ये भी कटवाणी पड़ेगी। न्यू तो सुथरे लागो हो, पर फिर भी मैं न्यू सोचूं हूँ, थोड़ी छोटी छोटी करवा लोगे तो और सुथरे लागोगे। चल ठीक सै, कल कटवा लूँगा। ठीक। आज तो मंगलवार हो गया। अच्छा, और मम्मी पापा धोरै कद चालोगे? हाँ, तीन चार दिन आए नै होए हैं, मम्मी पापा धोरै कद चालोगे? मन ना लग रहा तेरा आड़ै? ना, मन तो लाग रहा है। तो फिर क्यों याद करै उन्हें? फिर माँ बाप नै याद नहीं करूँ? याद कर ले, बोले चालां। हाँ, तो मम्मी कह रही थी फोन पे, आ जाएंगे मिलने। इस घर में मोह डाल ले अपना, ठीक है? मेरा तो इसे घर में मोह है। दो दो माँ रही, दो दो बापू रहे। या तो ठीक हो। फिर? फिर आज के खाओगे खाणा में? हर बार यही बात पूछेगी, के खाओगे? अरे बनाओगे अपनी मन मर्जी। मेरी सुन, और भाई धोरै जा आऊँ, न्यू कहूँगा, ब्याह के बाद ऐसा बदल गया, भीतर तै लिकड़ता ही नहीं। ठीक है, तो जा आओ। पर उसनै बेरा भी के है, लिकड़ने का मन ही ना करता। अच्छा, ठीक सै, आप जा आओ। और आज तो सच में आपकी पसंद का बनाऊंगी किमे। आप किसी बात करो, बताओ क्या बनाना है? कह तो दी, तेरी खुशी में खुश हूँ मैं, किमे बना दे, राजी हो खा लूँ। आप जा आओ, हैं, मैं कर लूँ काम। मन तो ना करता। जाओ। या पांडा छुटवाओ भाई। पूनम, क्या कर रही बेटे? किमे ना, साड़ी फोल्ड करूँ थी। साड़ी नै फोल्ड करके बेटा, और कपड़े भीजे धरे हैं, तसले में भी रखे सर्फ गेर के, और चार पांच जोड़ी उन्हें धो दिए। ताई जी, बुरा मत मानियो, पर मेरे पै ना इसे कपड़े धुवैं कोनी, मन्नै बदबू आया करै। आए बेटी, मैं किसी होगी? बता, धोण में तेरे पै के जोर पड़ै है? बहू बेटी ये काम करया ही करै। करया तो करै, पर प्रिया रही, प्रिया पै करवा ल्यो। बेटी, प्रिया तो मेरे भी और अपनी काकी के भी और अपने काका के भी, सबके लत्ते धोवै है। वा तो ये जवाब ना देती। वा धोंदी होगी, ना तो मन्नै धोण की आदत और ना मेरे पै धुवैं। न्यू सोचें थे छोटी बहू आवैगी, ज्ञानी ध्यानी आवैगी, बता। धो दूंगी थारे कपड़े, मेरे पै अपने ना धुलते। के था माँ यो सब? के करूँ बेटा, मन्नै के उम्मीद लगाई थी उसतै? के करूँ मतलब? उसने तो सीधे मुँह कह दी, मैं तो न्यू सोचूं थी, मैं कल बता दूँ। फिर और काम लाग। पागल बनाण लाग रहे हो थम। मैं सारे कुणबे का काम करूँ एकली, क्यों? फिर बेटी, मैं तो न्यू सोचूं थी कुणबा जोड़ करे, पर या इसने कमी आ गई, या तो कति खरी नाटै है सारे काम नै। इब किमे समझ में आई कि नहीं? बात इब या है साफ सुथरी कि कि ना तो अपन काका काकी का करना और ना अक्षय का और उसकी बनड़ी का करना। सूधी बात या है, अपन सिर्फ अपना काम करना है। बेटी, मन्ने भी तुड़वाणी कोनी इब तू कुणबे में, जब इन्ना की बहू से उल्टे जवाब दे है, मेरे लत्यां में तो बांस आवै उसने, बताओ। और माँ, एक बात बताऊँ, मेरे तै शिक्षा आपने ही दी थी ना कि मेरे तै पहले अपनी काकी तै बूझेगी बेटा, और तेरे बाबू तै पहले तेरे खातर तेरा काका है, तो इस तै भी उल्टी शिक्षा दी गई है, खुद में कोनी इसमें। बेटी, जब मन्ने उम्मीद ना थी इसी, मैं तो कुणबे ने जोड़ना चाहूँ थी। अर पक्का काकी ने ही कही है इस तै ये बात, और कौन कह था? मन्ने भी इसा लागे जणू काकी ने कही है। बस तो माँ, आगे तो ना तो मैं काकी ने बूझूं और ना किमे और, सिर्फ तेरे ते ही बूझूंगी, तेरे ते ही मतलब रखूंगी। मैं भी ना बताऊं तेरे ते कति कोई भी काम, बस आप अपना करया कर, अपने बाबू का अर मेरा, कोई जरूरत नहीं है। हाँ, क्यों करां? ठीक सै, म्हारे कपड़े में तो इसने बांस आवै है, तो अपने सासू ससुरा का अर अपने बटेऊ का धो लेगी। देखे ना, किसा जवाब दिया, मेरा तो उड़ै सा मुँह हो गया, हिम्मत भी ना पड़ी कहण की। कितना टेम हो गया माँ मन्ने, कम से कम ब्याह करा जब भी अपना सलीका कर लेते, जब भी न्यारे होके बैठ जांदे। कम से कम मैं तो ना पिसती इस कुणबे में। बेटा, न्यू थोड़ा ना बेरा था कि ये दिन भी आवैंगे। पर ठीक सै माँ, वाए बात है, इब आप ही ने बुराई ना मिलेगी, क्योंकि मन्ने तो करया है, नू तो है नहीं मन्ने करया कोन्या, जवाब इसे ने दिए हैं। खड़तड़ जवाब दे, कति रुकती नहीं। ठीक सै माँ, जा तू, और आगे तो मुँह ना लागी। ना, मैं तो कति भी ना लागूं। के भुंडा जवाब दिया। आशा, हाँ। तू कर पसीने पूंझे, के हो रहा है? कुछ ना, बस गर्मी सी लाग रही थी। आई, कह दे ना बहू ने बडणी ने, सब्जी बना लेगी, और उसकी आसंग इसी सै, नई नई न्यू आई सै। न्यू कर, ठा दे उसने, और काम कर लेगी। मेरी बहू तो पूरे दिन काम करके हार के जब लोटी है थोड़ी बार। घर की या बालक सै, वा फेर भी कई दिन की सै, और फेर उसने नू बेरा या सब्जी बनानी या प्याज काटनी या टमाटर, उसने इसी तो बनानी आवै सै, पढ़े थी। ए जीजी, करेगी तो बतावैगा, इब न्यू बता मेरी आली ने के ठेका ठा रखा है पूरे दिन का। तू तो इस तरह बोलण लागी जो पड़ोसियां ने भी ना बोले नू तो। या बेबे, तेरी सोच का फर्क है। ना, बदली बदली लागे तू तो बेबे, नीचे तै ले ऊपर सारी बदल गई। बदली, मैं तो पहले भी वाए थी और आज भी वाए हूँ। ना, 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 या बात तो तेरी मानूं ही कोनी, मेरी बहू और तेरी बहू में आगी तू। ए बेबे, लिक्कर क्यूकर दूं? ना, इसी बात तो मेरे गेली कदे ना करी तन्ने। तन्ने तो कही है, अब भला वा बीमार पड़ी, वा लोट रही है, बता इसका भी तो जी है, अभी तो बालक सै। बालक तो सै जीजी, इसने फेर भी लखण सै, वा इबे नई नई आई सै। तू मेरी बात ने क्यों नहीं समझती? के समझूं मैं, नए नए बालक तो और बत्ती चाह होया करे। ए जीजी, तू तो ना आण देवे बात ने ऊपर, उसने कह दूंगी और के करूं, मैं काटूंगी ना। देख बेबे, मेरी बहू तो ना कति काम में टूट ले, सही बात बताऊं। बेबे, ये तो तू किमी तौर तरीका ए न्यारा हो गया तेरा, पहलड़ी और रूह ए कोनी रही देखी तेरी। ए, मैं कह लाई, मैं वा की न्यू की न्यू हूँ, मेरा ना बता। ना, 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 तेरी आंखें नू झपकै सै उसकी ढाल, झापण आला की ढाल। मन्ने घणी शिक्षा देने की जरूरत ना है, सुन गई बात? मेरी आंख झपकै है कि ना झपकती, जाके अपनी बहू ने ठा ले, दो काम कर देगी, लोटाए रहे पूरा दिन। ए जीजी, ना करे तो ना सरी, मैं कर लूंगी, मेरी बहू कर ले, क्यों तेरे गेली माथा मारे आई बाड़े। आई, मेरे पे क्या एहसान सा कर रही है? एहसान ना होती, बंध्या घर थारा, नू सोचा थे वही कर लेंगे आपसरी में, मन्ने के बेरा तेर मेर करण लगी तू। थोड़ा सा काम के बता दिया, तेरे तो आग लाग गई पंजे तै चोटी तक। ए जीजी, मेरा तो है ना, ईब तो वा आई सै, आपकी माँ ने जाके के कहेगी? अक जाण दे, ताई ने काम का लगा दी, बड्डी ने कोनी कही। तो शीशे में जड़वा दे। ए ठीक सै जीजी, मैं तो मेरी फालतू कोनी, आप कर लूंगी। देख किसी सोच घुस रही इसमें। हाँ भाई। के हाँ, आऊंगा। फोन आ रहा था। नू कहूँ सूं। हाँ। वो आसान में बोली है, वो नई नई आई सै वो बहू। हाँ। और मखा इस बहू ने कह दे, रोटी सब्जी किम कर लेगी। नू बोली, मैं ना करवाऊँ, मेरे ने तो घणे दिन कर दिया। अर मन्ने ठेका ना ले राख्या, कबरी कबरी बोले। मखा नू तो पड़ोसियां ने भी ना बोले, तू बोले सै नू। फिर वो मजाक कर दिया, तेरे गेले के बात होती है? ना, कति साफ नाटगी। नू बोली, म्हारी तो आगे भी ना बणावै, आज बणावै न तड़के बणावै न। मन्ने तेरी बातां में फर्क लग गया आज, किमे के बीमारी सै, बात सै वा बता दे ना। उससे की बातां में फर्क सै। स्याणा ही बाग पार कोनी पड़े, जिसा मिले ना अपनी बणाओ वो खाइए। उन्हें काम की भी ना कहिए, चाह की भी ना कहिए, अक भाई चाह बणा दे। थारा हो के रहा है, मेरे नू समझ में ना आंदी। हो के था, मेरे तो सिर पर को पाणी जा लिया, और मैं तो इब होऊंगी न्यारी, मेरे बस की बात कोनी। इसी के पट मेली पड़ गई, बहू घर ना आण दे, थारा जूत बाजण लग गया। इब पहले न्यारे की सोच ली, और मन्ने तेरे ते कही थी ना या चीज, अक जिसा मिले उसा ए खा लिए, जिसा मिले उसा ए पहर लिए, फिर न्यारा होण की कदे मन्ने सोच लिए। सोचा तो कोनी, बालकां की ना बणे तो हम के करां, मैं ना रहूं सीर में इबे। एक तर लागते और अपना विचार ले, और किमे कहण की जरूरत कोनी, मैं होऊंगी न्यारी, और तड़के ने अपने बर्तन टेक लिए दोनों भाई भाई के पूछ के ने। विचार राख्या है, जब तन्ने न्यारा होणा सै ना, अपने घर ने जाके होइए न्यारी। माँ इतना नहीं मरांगे, इतना हम तो रहवांगे साथ में दोनों भाई। ना, घर ने की कित होऊंगी, मैं तो उरै होऊंगी। बात तो मेरी उरै हो, बता उड़ै क्यों होऊंगी मैं? पूरे इब ताईं थारे पायां तळै आग बळण लागी, इब ताईं किमे ना होया। और पीहर आळां नै तो मैं बताऊं भी कोनी, बेइज्जती कोनी होण दूं। तो मैं न्यारा कोन्या हूँ, एक बार सुण ले चाहे 10 बार सुण ले, समझ गई? अपणा जिस बळे रहणा है रह ले चुपचाप, और मन्नै रोळे की आवाज नहीं आणी चाहिए घर नै। ना, इन्हें की लात खाई जाऊं, और तू भी मारी जा री, इन पै खुआई जा। खा राखी लात, किसने लात मार दी? और? वो आडी बात करण लाग री। ये लात तो ही भुंडी सै। तम मेरे ससुराल ये बाहर न जा जा के दोनों रांड एक सी होगी, न्यू नै तो भाभी सी होगी, न्यू नै तू होगी। भाभी तू इस बसे बसाए ढूंढ नै उजाड़ण लाग री सो। तो हम बसा लियो इननै, मैं कोनी और रहूं सीर में, ठीक है? 71 लाख तो अपणे वो कर लिए, दाणे की बोरी और अपणी वो रसोई दे दी न्यारी, मैं तो उसमें बणा लूंगी, खा लूंगी, और कोई जरूरत नहीं उसमें मांगण की। मेरे ससुराल कैसे दूंगा तेरे, दे दूंगा तन्नै उरै गेहूं की बोरी। ना देओ, मैं तो या चाली, मैं कोनी तेरै आड़ै। जा पड़ जा कर दे। और खबरदार सै जब मुंह घाली सै दूसरे कै या बात। ए ससुराली नू तो ना ले आ रे थके आए सै किमे रोटी टूक दे द्यां, आंदे नहीं इसने न्यारा हो गया। मैं कराऊंगा तो न्यारा, डट जा। मुंह पे दिखाओ उसको, ला के दिखाओ, मैंने सारा नहीं करी इसने तो मेरे गेल। क्यूकर बैठे हैं? बोलो, मैं बैठा हूँ भाई। तो बोड़िया क्यूकर रोंदी जा थी? रोंदी के भाई, न्यारा होण की कह सै। भाई, बड्डा परिवार हो गया। फिर बड्डा हो गया तो भाई न्यारा हो जाए? भाई, ना बणती होगी इन तै, क्यों दुनिया नै तमाशे दिखावां? इब ताईं भी बण रही थी भाई, इब के हो गया ऐसा? लुगाइयां ऐसा हो है। फिर इब लुगाइयां के चला है भाई, तू भूल गया रे? मरते हाणी बाप नै के कही थी? तेरे हाथ में मेरा हाथ पकड़ाया था, अक बेटा न्यारे मत हो जियो कदे। जिस दिन थम न्यारे होगे, उसे दिन थारे घर का ऊट में टीला हो जाएगा। और वो बड्डे बूढ़े कह्या करैं भाई, अक बंधी बुहारी लाख की, खुल्या पाछै वाए बुहारी खाक की हो ज्या सै। इस ढूंढ के भाई, एक एक सींक तोड़ तोड़ बगा देंगे लोग। भाई, वा तो तेरी बात ठीक है, मानू हूँ, लेकिन ये बेइज्जती होगी गाम में, के होगा? कामल तरियां न्यारे हो जा, अपणा बस्या रहेगा। ठीक है भाई, तेरी आत्मा मान गी रे, अक मैं न्यारा हो जा तेरे तै? आज इतना भुंडा लागण लग गया कि मतलब। ना, अपणे भाई नै मेरा न्योए दिल तै प्यारा है, वा बात नहीं है, लेकिन इनकी ये बाजे जाएगी इनकी, रुक्या ना करै, एक बार शुरू हो जाए ना ये, फिर नहीं रुक्या। तो भाई, तू नू भी तो कह सकै था मेरा जी राखण नै, अक मैं समझाऊंगा भाई, धमकाऊंगा, दोनों हाथ दिखानू की ढाल होंगी। भाई, मन्नै बेरा है, ये ना मानैं। और बाबू की बात हो ली भाई पुराणी। भाई, लुगाइयां के मन में फर्क आ रहा है, इनकी सोच में आ गया फर्क। अपणी तो वाए सै रे, अपणे मन में या चीज आए कि न्यारे होवांगे, तो इनके तो मन में आप आओगी। बस भाई, मैं तो न्यू कहूँ, राड़ तै बाड़ अच्छी हो है। भाई, तन्नै तो जरा सी लगी या चीज कहंदे, अगर राड़ तै बाड़ भली हो, मैं भी जाणू इस चीज नै, अगर राड़ तै बाड़ भली हो, फिर चीर हो हरे भीतर ना। इतने साल कट्ठे रहे, सारा कुणबा कट्ठा रहा, गाम में नाम था, अक फलाणे के टाबर सैं भाई, उन तै सीख ल्यो कि ढाल एक परिवार राख्या जा। और आज म्हारे घर में या बीतै। भाई, म्हारा प्यार कम ना होवै, घर की शांति ताईं ये कर रहे हैं। ठीक सै भाई। दोनों भाई एक रवांगे। चलो, सोच माड़ा मन मत करे, है ना? दोनों भाई एक रवांगे, शांति बन जाए घर में। ठीक सै भाई, खा ली रोटी, मैं एक बार बैठ बाहर नै जा खाऊं। होया, होया। क्या हो गया? मैं ना थक गई काम करके, हो तो के था। गोडे तो टूटे रहे पहले। टूट लिए मेरे तो बस। तो काम करने तै पहले गोडे टूटे रहे तेरे। जी कोनी करे काम करे, कोई कोनी मैं हस्ती। मेरे एक बात समझ में ना आती, जब सब न्यारे न्यारे कमाण लाग रहे हैं, थम दोनों भाई भी बराबर के हो गए, फिर न्यारे क्यों ना होते? कित लेके जाओगे इस कुणबे नै? अक गिनीज बुक में लिखवाओगे? आज के जमाने में म्हारा ही कुणबा देखो कि डट जा। ठीक सै, हौली बोल। अक गिनीज बुक में लिखवाओगे, आज के जमाने में म्हारा कुणबा देखो कितना बड़ा, लाख 2 लाख आदमियां का कुणबा बनाओगे के इसनै? घणी ना बोल तो, ठीक सै। तेरे के फंस रह गए, एक समस्या रही तेरे की में। के उलझ गया था? काम करूं मैं एकली। पूनम तक आराम तै बोल ले। फिर इस बात का तो सबनै बेरा है। पूनम तो किमे काम ना करती। मत करण दे, राड़ पाटै है। और? हैं? मैं एकली किस तरह करूं? और? मैं क्यों? तो चाची करे यार। एक बात बताओ, वे किमे खावे पीवे, कूड़ा कचरा उड़े के उड़े, रोटी खावे, बर्तन नू के नू ले जाके टेक दे। मैं बावली हो रही हूँ के एकली? ए बात तो आराम तै बोल ले ना, रैपटा मारूंगा, कई देर हो गई है। हाँ बस, मन्ने तो नुए डरा के धमका के राखियो सारी उम्र इस कुणबे में। एक बात बताऊं तन्ने, इब ती तम नहीं आए थे ना, चाची और माँ दोनों काम कर दी, मर गई क्या? और जब कुणबा इतना ना था, इब देखो तो सही। पर कुणबा के, तम दो तो बद्दी हो। तो अब नू देखो, माँ अर चाची दोनों मिलके करया करती, पर आड़े मन्ने एकली ने करना पड़ रहा है। माँ अर चाची का काम तो मैं ब्याही आई जद छुटवा दिया था मन्ने। एक तो आराम तै बोल ले तू। अगर ना सुनानी तो जाऊँ ना सुना, फिर मैं टाल के। चलो तो उड़े ही बतला लेंगे, चलो। सुना सब। हाँ, फिर चलो, मन्ने डर ना लगता, दुखी हो रही हूँ मैं। हाँ, तो मेरी बेइज्जती कराना चाहो है, तेरे से ना? हाँ, थारी बेइज्जती। चलो। ये बात तो मतलब मेरी ना सुनी ना तुमने, तो फिर मैं बाबू ते ही बात करूंगी। करके देख तू, रैपटे ते लाई जा, समझ में नहीं आओगी बात। स्याणी बन दियो ना। बेशरम आदमी, दया कोनी आती के थोड़ी बहुत भी? मैं एकली डांगरा की ढाल लाग के रहूं सारा दिन इस घर में। तो इतना ही समझदार हो तो फिर घरक्यां ने क्यों ना समझाते, उस तै काम की कहवे? ए बात हम ना, बराबर नहीं है सारे, साथ जमनू में काम चल रहा है, कोई कम कर ले, कोई ज्यादा, ठीक सै? मैं तो कम भी ना करती तो। मैं तो बताऊं हूँ, आज का जिक्र आ गया ना, इस बात का न्यारा होना है, तो फिर नु मान ली मेरे ते न्यारी हो जाएगी। ठीक सै, आपका आगे जिक्र ना होगा, उनका आगे जिक्र करूंगी, आपका आगे जिक्र करने का कोई फायदा कोनी। फिर मेरे ते भी न्यारी हो जाएगी, तेरे घर आए पाओगी फिर। नारायण का नाम ले दिया तो। मतलब मन्ने काम खातर ही लेके आए थे क्यों रे? काम खातर नहीं। तो? काम कर और आराम कर, बढ़िया ढाल रह, अनित नहीं। आराम कित कर पा रही हूँ, काम भी करूँ सारे दिन। तो मर गई के? थोड़ा दूध फालतू पी लिया। मर जाएंगे और तो हाँ, पी लूंगी थोड़ा दूध और फालतू। ऊपर ऊपर की मलाई तो अब बिल्ली की ढाल वा चाट जा है। चलो भीतर रोटी घाल दूं। खाण देगी रोटी, जहर तो इतना ले रही है। रोटी भाऊंगी तेरी। प्रिया, ये रोटी तो खा लिए, बर्तन धो दिए। एक मिनट रुक। क्यों बेबे, के समझ रही है तू अपने आप ने? क्यों? मतलब मैं बोलती कोन्या, आगे आगे काम लागी रहूं हूँ, तो इसका मतलब यो है कि जमा सिर पर बैठ जाओगे थम? क्यों, मैं किस सिर पे बैठ गई तेरे? भीतर तू गई भी है ये लेके, पेट में भी गेरी है तने, फिर भीतर जाके धोण में के तेरे हाथ टूटे हैं? फिर रोजे ना धोवे है, आज धो देगी तो क्या हाड़ पाट जाएंगे? ले, मैं तो आज धो दूंगी तो टाल हो जाएगी, पर तू धो देगी तो तेरा क्या बिगड़ जाएगा, किमे घिस जाएगा? जब तेरे तो पहले ही समझा दी थी ना कि मन्ने अपने घर में काम कोनी करया होड़ा। अच्छा, घर तो तेरा ऐसा ठाडा भी कोनी, उड़ै नौकर चाकर रहे हो। मेरा घर तो ठाडा ही है, तू अपना घर के बारे में सोच। एक बात बताऊं? चुपचाप जाके बर्तन धो ले भीतर ने। मेरे तो बात धो है, और ना मैं धोऊं। तेरे पे ना धुपे ना, तो एक काम कर, इन्ने उरे धर दे, मैं बताऊं दूसरा रास्ता। अक्षय, अक्षय! के बात होगी? एक काम कर अक्षय, या तो आगी तेरा महारानी विक्टोरिया, इस पे तो काम हो कोनी, ये बर्तन धो दे इसके। बर्तन धो दे? हाँ। यो क्या मतलब है? और इब इस पे तो धुपे कोनी, और कौन धोगा? के फिर वे काका काकी धोवेंगे, उनने कह दो। तो भाभी तू धो दे, क्या दिक्कत है? के बात अक्षय, या धो देगी तो इसका क्या दिक्कत है? रोज ना धो आप, आज धो दो, क्या हो गया? हाँ तो मैं जब भी तो कहूँ, जब मैं रोज धोऊँ हूँ तो आज आज टाल कर दूंगी तो क्या हो जाएगा? के बात है, के तो आज कोई नई गाड़ी रोटी मंगाई थी, तू के माथा मारने लगी? आपकी रोटी घाल के ल्याऊं थी, पर या देखो ना आगे खड़ी जूठे बर्तन लिए, कह पहले मेरे बर्तन धो, क्यों इसके हाथ टूट रहे हैं? तो भाई इतनी बड़ी रामायण भी ना थी यार, बर्तन की बात थी। अक्षय, इसके जवाब का ना बेरा तने, मैंने कह दी थी या बात भी, एक बर्तन तू धो ले बेबे, कहे मेरा तो मेरे घर में कदे काम करे है कोनी, फिर यो सासरा है, इसने बात समझनी चाहिए। एकदम तो यो रूप थोड़ी दिखाया करे, या तो पहले कह दो और। के बात? डट जा। आज ये ब्याही आई है क्या? डट जा। ये मैं तो इसने भी शर्म होनी चाहिए यार, वो पल्ला न को। सुण सामण देहळियां में क्यों लड़ो सो? उरा आ जाओ, बाहर ना आके लड़ ल्यो। सांझ कसीले देहळियां में ना लड़्या करें। माँ, आज मेरी कोई गलती ना है, मेरे तै किमे नहीं कह दोगे? समझा ले अपनी बहू ने। मेरी तो किमे कोनी का समझा राखी सै। हाँ, तेरी तो सुधी है। हाँ। ईब आई सै, ईब तू कलेश कर दे। बालक कर दिया। ये जवाब किस तरह देते हैं? अगर मेरा घर में मेरा काम कोनी करेड़ा तो मैं उरे भी ना करूं। ए बालक सै, या भी सीख जाएगी, तन्ने सिखाया ना न्यू ही या सीख जाएगी। आप बालक ना थे। डट जाए बा। डटता है कोनी, लपर लपर। चाची, इतने दिन हो गए मैं कुछ नहीं बोला, लेकिन थोड़ा बहुत शर्म होनी चाहिए, बड्डी है इसतै। ले जब वो कमोडा दे है। बेटा, कह दी मैंने या बात और कह दूंगी, बालक सै बे, और मैं आप सिखा दूंगी, तैं नहीं इतनी टेंशन ना लेवे। पहले तो घणी बड़ाई हो रही थी, कोई ना मैं कर लूंगी, इब क्या दिक्कत हो रही फिर? अरे मुझसे से तू क्यों घणा बोल रहा है? समझा ले अपनी बहू ने। समझा राखी सै। या कदे बूढ़ी ना हो, हमेशा बालक करेगी। हाँ, बूढ़ी कोनी हो, तू आंदी आंदी बूढ़ी होगी, या क्यूकर हो जाएगी आंदी है? बोलो ये बहुत सवेरा ना, कौन सा चांदड़ा गाम की सै? अपने जमान के पेडे ना, ना धर कर रख अपने धर कोली में। मेरी तो बादाम की सै, ठीक है। डट जा, ठीक है। क्यों गाम ने तमाशा दिखा रखा है? थारी के महाभारत छिड़ गई सी? साबत गाम खड़्या देखण लाग रह्या। घरां तै ठा रख्या तुमने। ही बोल ले। काबू तै बाहर है। तू रे। मैं क्या कहूँ, मैं तो बहू का कदे नाक में दम कर रखे है ना। नकेल घाल राखी तेरी बहू का तो। सारे के सारे एक से हो रहे हो, घाट ना कोई सा। बहू के बांध दी, थाणा बांध दिया तने तो। तू टिक जा ना, किमे ना किमे लेके मानेगी। ताई, मन्ने मन्ने सुणावे, अर मन्ने ना रहणा इस महाभारत में, मैं तो न्यारी होऊंगी। मैं कहूँ थी ना, इन्ने न्यारे करवा दे, क्यों सिर फुड़वाओ सै, फिर सुणा कोनी। थारे लखण इसे हो रहे सै, ये बहू के बोलण के लखण सै के इसके? न्यारा होके, इब इस पर काम ना होंदा, न्यारा हो काम कर लेगी या? तो बाबू, फायदा भी क्या है? कलेश होगा रोज रोज। देख ले। बोलते, मेरी बारी में तो बहुत समझदारी की बात। बाबू खड़े आड़े, फिर के बोलूं मैं खड़ी? छोरे, तेरे कर्म है, तेरे कर्म तो चाल रही है न्यू, सुण गी बात। भाई, कोई बात कोनी। हाँ, तेरे लन तो तन्ने गंडे तबीज बनवा राखे सै। रहण दे, एक तो तू इसी होगी, एक ये ऊंट समूह वाला, इसे सर पर धर रहा है, डंकणी सी ने। मेरी बहू ने कहण की जरूरत कोनी, जणू जोहड़ की जोख हो ने, हैं? सोचा तो मैं क्या की जोख हूँ, और जोख तो धोळा मुंह के जो गुमान दिखा सके तू। जोख तो फिर भी काम की हो है। हाँ, काम की हो सै, खून पीवा सै। अरे बेढंगी सासू बहू ने, इसा यो छोरा हो गया। तेरी किसे देख। तेरी चुप होगी कि जबान है? तो पाऊं मत आए, अपनी बहू ने पिस्ता क्यों कर दे? शांति नहीं रख रही तू, तर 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 कर रही है। फिर क्या करूं, ना बोलूं ताए? सारा घणी बार है तू। इसने तो घर खराब कर दिया, बोले बहुत सै मिंडक सी। तू भी चुप रह जा। चुप हो जा। चुप हो जा। तो यार रंग बदली सै, इसका दो तीन एक धर दे नू ना समझ में आओ इसका। अरे डट जा, डकण में मारया नोला हाथ का सर जाग लागेगा। चाचा, कोई फायदा कोनी छो महीने का ही, ठीक सै? ये थूक के बंधे ना, चल कोनी, कई दिन लाओगा बता। तेरा मन अलग सै और इनका मन अलग सै, जो तू सोच रहा है, वो बात होण कोन दे। भाई ठीक है, कसूर इनका कोन्या, कसूर तुम्हारी परवरिश में रह गया कि मिल के। अरे म्हारे दादा हर कट्ठे रहे, म्हारे बाप हर कट्ठे रहे, हम कट्ठे रहे, कोडो कुणबा होया करता रहे। अरे छह आदमियां की रोटी पोंदे आनी, इन बहुआं के माथे दुखे सै। थारे घर में काम के सै, मन्ने नू तो बता दो। फिर थारे समझ में नहीं आवे, अक परिवार के चीज हो सै। इब तो बस थारे नू लाग रही सै, अक हम आप अपनी थाली दे के एक ओड़ ने खा लिया। पर जिस दिन बेटा थारा अक्कल लाग जाएगी, जिस दिन परिवार ने छोड़ के जाओगे, लोग थारे तिड़के कर कर के भगा देंगे। उस दिन थारे म्हारी बात याद आऊंगी ये, अक बापू हर ठीक कहा करते। और भाई रणधीर, खूब बाट देख ली, अपना आले जो बाजे बजाने थे, सारे बजा लिए, पर इनका समझ में नहीं आवे परिवार के चीज हो। हंस रोवे सै रा आज बासण न्यारे टेकते आड़ी, कदे एक थाली में कुणबा खाया करता, आज आप अपने ढोबरे हो गए, आप अपने चूल्हे दिखण लग गए। इब तो नू सोचा थे, अरे बाळां का कमाण का टाइम आया, सुथरी ढाळ ब्याह थल्ले हो लिए, सारे काम सुथरी ढाळ चालेंगे। पर भाई, ये बात मैं भीतर तो भर आई सब कि मेरा कै दिन के सा, काट ले अपने दिन, क्यों बेइज्जती करवाओगा आप मेरे? भाई सही कहे, ये भाई भाइयां ने इकट्ठा ना रहेंगे, इनके भांडे न्यारे टेकने पड़ेंगे। मैं पहले मैं कहूँ था, राड़ तो बाड़ अच्छी, ना मानने वाली ये लोग, कोनी मानने वाले। हम बाहर मिल लेंगे, किते खेत क्यार में मिल लेंगे, रास्ते में मिल लेंगे। ठीक है भाई, तो बस जरिया ही हो रह गया। और सुन ले, चल न्यारा न्यारा लाग रही थी ना, ठा अपने बासण भांडे और खेत आले कमरे में चल, उठै रहोगे ना जी, थारा अक्कल लागेगी। भाई और रहेंगे उरे, और जल्दी करके बाहर ना आ जाओ, वो बाहर ना बाट देखूं थारी। हाँ, इन बातां को फायदा कोनी। ठीक सै, थोड़ी थोड़ी कमी सब में, नू घर नहीं पाट्या करदे। थम भी उनका बराबर हो चाले। इब किसने के कहवां? ठीक सै, देख्या करूँ चाचा किस तरह रोवै था। आज किमे कोनी बिगड़े, आपस में सींग फंसा खड़ी हो जाए। मैं काम ना करूँ, वो काम ना करे, काम करे तो मर रहे हैं ये। ठीक सै बाबू। ठीक है भाई, इनकी समझ में ना आनी, उनके बराबर होना चाहो तो हो गए। मैं एकली के के करूँ, बता तो दो। तू घणी मत बोल, बस। थारे बीज बोए ओड़े ही। कोई फायदा कोनी। ठीक सै, वो एकले आराम चल से। बेटी।